इस इलेक्शन की बायकॉट का ऐलान कर रहा हूं मैं। हमने तहरीक इंसाफ, इमरान खान की मुशावरत में तहरीक इंसाफ के दोस्तों ने फैसला किया है, मुस्तफी होने का ऐलान कर रहे हैं। अब खड़े होकर, खड़े हो। तहरीक इंसाफ़ लाइ क़ौमी असेंबलीअ जा दरवाज़ा मुकमल तौर ते बंदि। स्पीकर पीटीआई जे 43 मेंबर्स जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर करे वरितियूं। मेंबर्स खे डी नोटिफाई करण जी समरी इलेक्शन कमीशन खे मिली वई। असेंबली ज़रियनि मूजिबि सरदार तालिब ऐं नवाज़ इलाही समेत पीटीआई जी टिकट ते चूंड विढ़ंदड़ बाग़ी मेंबर्स जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर न थियूं। फवाद चौधरी चयो त क़ौमी असेंबलीअ जी जेका बि का बि हैसियत नाहे। वापसीअ जो मक़सदु राजा रियाज़ खे अपोज़िशन लीडर जे उहिदे तां हटाइण हो। 40% MNAs जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर थियण बाद हाणे आम चूंडूं थियणु घुर्जनि। मुल्क में बिजली जे तारीख़ी ब्रेकडाउन खां पोइ बहाली वारो ऑपरेशन जारी। 30 कलाकनि खां वधीक वक़्तु गुज़रण बावजूद अक्सर हंधनि ते बिजली मुकमल तौर बहाल न थी सघी। मुख़्तलिफ़ शहरनि में बिजली जिज़वी तौर बहाल थियण बाद लोडशेडिंग जो सिलसिलो बि जारी। कराची, खैरपुर, बलूचिस्तान जे अक्सर इलाइक़नि में बिजली जी अखबूट। खैरपुर सिविल अस्पताल में बिजली बंदि हुअण सबबि केतिराई ऑपरेशंस मुलतवी। बिजली ब्रेकडाउन सबबि टेलीकॉम ऐं इंटरनेट सर्विस बि मुतासिर, सार्फ़ीन परेशान। सुबह 5:15 पर मुकम्मल तौर पर पाकिस्तान का निज़ाम जो है वो बहाल हो चुका है। जो हमारे जौहरी प्लांट हैं कराची में और चश्मा में, उन्हें 48 से 72 घंटे चाहिए दोबारा शुरू होने के लिए। इसी तरह हमारे जो कोयले के प्लांट्स हैं उन्हें भी तकरीबन 48 घंटे दरकार होते हैं, जिसकी वजह से अभी जो 48 घंटे हैं तो मुल्क में बिजली की कुछ कमी रहेगी, क्योंकि ये प्लांट्स अवेलेबल नहीं है, तो महदूद पैमाने पर लोड शेडिंग होगी। जो हमारा तरसीली निज़ाम है पूरे मुल्क का, वो अल्लाह ताला के करम से महफूज है रहा है। उसमें किसी किस्म के किसी नुकसान की हमें इतला नहीं कि कहीं कोई आग लगी है या किसी धुंध की वजह से, कोई ऐसा इशू नहीं है। तवानाई वारे वफ़ाक़ी वज़ीर ख़ुरम दस्तगीर पारां समूरे मुल्क में बिजली मुकमल तौर बहाल करण जी दावा। ख़ुरम दस्तगीर चयो त बिजली ब्रेकडाउन में हैकिंग ज़रिए परॾेही मुदाख़लत जा इम्कान घटि आहिनि, इन बावजूद जांच कई वेंदी। बिजली पहुच वारो सिस्टम मुकमल तौर महफ़ूज़ आहे। कोयले जे प्लांट्स खे हलाइण में 48 कलाकनि जो वक़्तु लॻंदो। एटमी प्लांट्स खे बि 2 खां 3 ॾींहंनि अंदरि हलायो वेंदो। 48 कलाकनि अंदरि महदूद पैमाने ते लोड शेडिंग थींदी रहंदी। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ बिजली जे डिघे ब्रेकडाउन ते क़ौम खां माज़रत करे छॾी। ट्विटर ते बयान जारी कंदे वज़ीर आज़म चयो आहे त बिजली जे ब्रेकडाउन ते शहरियुनि खे पहुचंदड़ तकलीफ़ ते हुकूमत पारां माज़रत कयां थो। मामले जी जांच कई पई वञे, ज़िम्मेवारनि जो तयन कयो वेंदो। ओगरा पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट बाबति हलंदड़ अफ़वाहुनि जी सख़्तीअ सां तरदीद करे छॾी। ओगरा तर्जुमान चयो त मुल्क में 18 खां 37 ॾींहंनि ताईं पेट्रोल ऐं डीज़ल जा ज़ख़ीरा मौजूदु आहिनि। मक़ामी रिफाइनरीज़ पेट्रोलियम शयुनि जी घुर्ज पूरी करण में पंहिंजो किरदारु अदा करे रहियूं आहिनि। मुल्क में तेल ख़तमु थियण वारनि अफ़वाहुनि में का बि सदाक़त नाहे। सुप्रीम कोर्ट जे जस्टिस सरदार तारिक मसूद PTI हुकूमत केराइण बाबति मुबैना साइफर जी जांच लाइ दाख़िल अपीलुनि ते ॿुधणी खां माज़रत करे छॾी। अपीलूं वापसि चीफ जस्टिस खे उमाणियूं वयूं। जस्टिस तारिक मसूद रिमार्क्स ॾिना त साइफर जांच लाइ चेंबर अपीलूं कंहिं ॿिए जज आॾो मुक़ररु कयूं वञनि। PTI ऐं हुकूमत मुबैना साइफर जी जांच लाइ धार धार दरख़्वास्तूं दाख़िल करायूं आहिनि। तौहीन इलेक्शन कमीशन केस में इमरान खान, फवाद चौधरी ऐं असद उमर जे पेश न थियण ते इलेक्शन कमीशन पारां कावड़ जो इज़हार। टिन्ही अॻवाणनि जे न अचण जी सूरत में 512 जी कार्रवाई शुरू करण जो इशारो। ECP members चयो आहे त इमरान खान, फवाद चौधरी ऐं असद उमर केसि ताईं हाज़िरी खां छूट वठंदा रहंदा। وڪيل دليل ڏنا ته عمران خان سميت ٽئي اڳواڻ ايندڙ ٻڌڻي تي پيش ٿيندا. وفاقي ڪابينا حڪمرانن کي توشاخانا ۾ ملندڙ سوکڙين جو رڪارڊ پڌرو ڪرڻ جي منظوري ڏئي ڇڏي. وزيراعظم شهباز شريف جي صدارت هيٺ وفاقي ڪابينا جو اجلاس ٿيو. اجلاس ۾ توشاخانا جو رڪارڊ ڪلاسيفائيڊ نه رکڻ جو فيصلو ڪندي نئين پاليسي جي منظوري ڏني وئي. نئين پاليسي موجب حڪمرانن کي ملندڙ سوکڙيون منظر عام تي آنديون وينديون. اصل قيمت ادا ڪري ئي توشاخانا جون شيون خريد ڪري سگهبيون. اجلاس ۾ بجلي جي ڊگهي بريڪ ڊائون تي وفاقي وزير خرم دستگير جي بريفنگ، اجلاس ۾ اي سي سي جي فيصلن جي به منظوري ڏني وئي. پاڪستان موسمياتي تبديلي کي منهن ڏيڻ لاء عالمي برادري کان هنگامي بنيادن تي قدم کڻڻ جو مطالبو ڪري ڇڏيو. پرڏيهي وزير لاول ڀٽو زرداري چيو ته ٻوڏ سبب پاڪستان جو 30 ارب ڊالرز جو نقصان ٿي چڪو آهي، دنيا موسمياتي تبديلي، معاشي ۽ اسلامو فوبيا جهڙن مسئلن کي منهن ڏئي رهي آهي، خطي جي مسئلن جي حل لاء گڏجي ڪم ڪرڻو پوندو. تاشقند ۾ او آء سي پرڏيهي وزيرن جي اجلاس کي خطاب ڪندي بلاول ڀٽو چيو ته ٻوڏ متاثرن ۽ معيشت جي بحالي حڪومت جي پهرين ترجيح آهي، هاڻوڪا قدم. وڏي وزير مراد علي شاهه سان مواصلات واري وفاقي وزير اسد محمود جي اين ايڇ اي جي ٽيم سان گڏ ملاقات، جاري منصوبن ۽ مسئلن جي حل بابت ڳالهيون، وفاقي وزير اسد محمود چيو آهي ته ٽيم سان گڏ آيو آهيان ته جيئن روڊن جي اسڪيمن کي تيز ڪري سگهجي، وڏي وزير وفاقي وزير کي ٻڌايو ته عمرڪوٽ کان کوکراپار تائين 40 ڪلوميٽر روڊ جو ڪم روڪيو ويو آهي، وفاقي وزير پاران روڊ جو بند پيل ڪم ٻنهي پاسن کان شروع ڪرڻ جو فيصلو. حيدرآباد جي اينٽي ڪرپشن عدالت سکر حيدرآباد موٽر وي ڪرپشن ڪيس جي جاچ نيب حوالي ڪري ڇڏي، عدالت نيب چيئرمين جي درخواست تي محفوظ ڪيل فيصلو ٻڌائي ڇڏيو، عدالت جوابدارن جي وڪيلن جا اعتراض رد ڪندي ڪيس جي جاچ نيب حوالي ڪرڻ جو حڪم ڏنو. ملير ۾ رزاق آباد ويجهو روڊ حادثو، ٻن سڳن ڀائرن سميت ٽي شاگرد فوت. مزدا ۽ موٽر سائيڪل وچ ۾ ٽڪر سبب حادثو پيش آيو، فوتين جي سڃاڻپ نعمان، لقمان ۽ عبدالله لاشاري طور ڪئي وئي، لاش اسپتال مان ضروري ڪارروائي بعد وارثن حوالي. سنڌ ۾ اٽي جي اگهه ۾ گهٽتائي نه آئي، غريب ماڻهو سستو اٽو خريد ڪرڻ لاء دربدر، دڪاندارن ۽ چڪي مالڪن پنهنجا من پسند اگهه مقرر ڪري ڇڏيا. ميرپور ماٿيلو، ڏهرڪي ۽ ڍورونارو ۾ سستي اٽي لاء لڳايل اسٽالز تان اٽو نه ملڻ خلاف شهرين ۽ ڳوٺاڻن جو احتجاجي مظاهرو، سستو اٽو فراهم ڪرڻ جو مطالبو. غوثپور ڀرسان ڪچي جي ڳوٺ غوث بخش تيغاڻي ۾ ٻن ڌرين ۾ ڪارنهن تڪرار تان جهيڙو، هڪ ڄڻو مارجي ويو. جهيڙي دوران گوليون لڳڻ سبب نور محمد تيغاڻي ٿڏي تي مارجي ويو، ٻه ڄڻا زخمي ٿي پيا، ڌرين ۾ ڇڪتاڻ. ميرپور ساڪرو ويجهو نوجوان ڌنار جو وڻ ۾ ٽنگيل لاش هٿ، وارثن قتل جو خدشو ظاهر ڪري ڇڏيو. ور شهر ڀرسان ڳوٺ قاسم سمون واسي حبيب الله سمون جو ڦاهو کاڌل لاش هٿ آيو. وارثن موجب حبيب الله رات 8 وڳي کان غائب هو، کيس قتل ڪري سندس لاش وڻ ۾ ٽنگيو ويو آهي. سنڌ ۾ بدامني تي ضابطو نه آيو، مختلف شهرن ۾ مظاهرا، هالا ۾ وڌندڙ بدامني خلاف رهواسي روڊن تي نڪري آيا، مهراڻ هاء وي تي ڌرڻو. نيو سعيد آباد ۾ به بدامني خلاف احتجاجي مظاهرو ۽ ڌرڻو، راڻيپور ۾ بدامني خلاف آل مرچنٽ ايسوسيئيشن جي سڏ تي شٽربند هڙتال ڪئي وئي، واپارين ۽ شهرين کير بازار کان پريس ڪلب تائين ريلي ڪڍي احتجاج ڪيو. سنڌ جي بااصول سياستدان رحيم بخش سومرو جي ارڙهين ورسي ملهائي پئي وڃي. شڪارپور ۾ اک کوليندڙ رحيم بخش سومرو نامياري سياستدان شهيد الله بخش سومري جو فرزند هو. سياست کي عبادت سمجهندڙ رحيم بخش سومرو سنڌ ڪابينا ۾ مختلف دورن ۾ وزير پڻ رهيو. ۽ قومي ڪرڪيٽ ٽيم جي ڪپتان بابر اعظم لاء هڪ ٻيو اعزاز، I C C men's cricketer of the year لاء شامل ٽيم ۾ بابر اعظم کي ڪپتان مقرر ڪري ڇڏيو، بابر اعظم پاران آء سي سي جي فيصلي تي خوشي جو اظهار.